हलिमे सम्पदाय दक्षिबे तामिगु दे छिगु दे नेपा छिगु सम्पदा वो कलाकृति अवलोकन नीति देश विदेश आपला पर्यटक त थन द्वावेगु यई थोय कलाकृति वो सम्पदाय जगे नयना दे फतथासा छिव छिगु मसिका अनन्त तक नमाना जने जजलपा नेपा च्यानल यान्य भया जाछ नेवा मसिका सोयासना दिपी सकल सकुमे फाजमेज पिन्त दुनुगला निसे लस्कु सेनाचना जी अनुषा प्राचीन काल निसे हे नेपाया बाहाबही बुद्ध धर्मया केन्द्र जुया जंगुदो अथे हे जुया बाहाबही पत्रिका न्याकावया जंगु धर्म रीतिथिति वो कला संस्कृति हे छिगुदेया जीवित बौद्ध धर्म संस्कृति खदासा सिम्बु महाचैत्य ज्योति रूप स्थापना जुया जंगु थिथि बाहाबही वो चैत्य दुगु सोनिग ऐतिहासिक वो सांस्कृतिक दृष्टिकोण युक्को हे जोंग्यागु थाख थते हे थौया जाज सजिमिसा महायानी वो वज्रयानी परम्परागत युक्को हे कला संस्कृति जाया जंगु छिन्चाबा बामध्ये आपाल चैत्य स्थापना इनातगु यलया भूभाले अवस्थित विद्याधर संस्कारित यशोधर महाविहार विषयत कया छगो रिपोर्ट निवेदना गुदु स्यादिस सोनिगा अतिथैगु ये यला वो खोप थोय सोनिगले दुने स्वयंभू महाचैत्य प्रभाव आपाला बाहाबही वो चैत्य स्थापना नातगु खनिदु धासा श्री स्वयंभू धर्म धातु ज्योतिर उत्पत्ति जोगु पवित्र भूमि क्रकुट छन्द कनक मुनि वो साक्य मुनि बुद्धबिनीको जन्मभूमि नेपादे बौद्ध आदर्श जाया जंगु दे न ख अथेजुया जिगुदे नेपा सांस्कृतिक वो ऐतिहासिक दृष्टिकोण युक्को हे जोंग्या थन सोनिगले दुने स्थापना नातगु बाहाबही वो थुके नेवयातगु कलाकृतिया अनुपम नमुना श्वेत देश विदेश आपाला पर्यटक त वेगु यई जिगुनीति थछगु गौरव्य विषय ख कि हलिन्यंक हे बौद्ध धर्मया प्रचार प्रसार युक्को हे जुयाजंगु दुधासा थुकिया ग्रन्थ तना आपाला हे दु तर छिथाथे जागु जीवित बौद्ध परम्परा गणना खनिमरु बौद्ध दर्शन सुलाजंगु जिगु जीवन पद्धति थन हरेक द्वाव पलापत्ति थिथि चैत्य स्थापना नातगु खन्केफै बुद्ध भूमिया रूपे प्रसिद्धको थुगु देशे बुद्ध धर्म प्रचार्या बौद्ध संस्कृति बोलना जंगु खनिदु धासा थौतकन जीवित संघ परम्परा यना जंगु थिथि बाहाबैतेगु अध्ययन अनुसन्धान यात धासा उके धर्म दर्शन या ख युक्को हे निने दैगु ख धर्म कला वो संस्कृति धैगु जीवन्या अभिन्न अंग ख थोय नापछिगु सभ्यता न माना जंगुदै थथे थाय थासे इलेबिले निर्माण नातगु यलया जिन्चाबा बाहामध्ये दक्षिणे अपो चैत्य दुगु बाहा ख विद्याधर संस्कारित यशोधर महाविहार दु बाहा सम्राट अशोक निर्माण नाथगुगु प्रसिद्ध कुप्यंग थुर मध्ये यलनगरया पश्चिमी अवस्थित पूजो थुर्न छगु ख थोय थुर पूर्व सोयावने बले आर्यावलोकितेश्वर अतिथैगु बुंगद्य यान्याकीगु थे अतिथैगु ल्याकुया पश्चिमी अवस्थित गाहबाहात वाले थिनी बुंगद्य यान्याकीगु पटिजा निहने बनेव जताधारी लोकेश्वर अतिथैगु चुकबाद्य यान्याकीगु थास युने पाखे उत्तर दिशा छगु प्रसिद्धको बिहार खनेदै थुगु बिहार या त हे यशोधर महाविहार थाइगु ख थुगु बिहारी दुहावनिङ हव नयाँ सीथे पेखो लागु नत देका तगु गा छडा खनेदै थुगु गा या त फगु गा थाइगु ख थुगु गाले नापा थत मार्वम फगु छमेसित थनया तान्त्रिक वज्राचार्य पाखे कुना भिगु ख धैगु थापुदो
थुगु गा दुथास चुलिन्चु स्वेबले बाह्य सुरक्षा नीति तरङ्गो मु लुखा खनिदै थुगु मु लुखाया जख तथि कपि लोया सिंह निमन तस्वाका तगु खनेदु छत्र सैनी देका तगु मु लुखाया चुए पञ्चपुत्र तया तगु दु तजाक्क देका तगु थुगु मु लुखाया चोस्स थलिमे बाले दुहा पिहा जुइपिन्त सदा मैत्री करुणा उत्पत्ति जुइमा धयागु उद्देश्य अमोक पास लोकेश्वरिया चित्र अंकित चाख लागु मन्द छपान तया तगु खनेदु थोय लुखाया जवे सदा मंगल जुइमा बिहारे सम्पन्न जुइगु ज्या विघ्न मवशे शान्तिपूर्वक सम्पन्न जुइमा धैगु कथ गनेद्यन पलिस्थाय नातगु दु थुम गनेद्यया लिक्क फजन फल्चा छगु न खनेदु थुगु फल्चा शिलालेख छगु न तया तगु खनेदु थन हे थुगु बाहाया प्राङ्गण खनेदै थन प्राङ्गणे दुने दक्षिण पाखे उत्तराभिमुख याना देका तगु स्वत जागु भव्य देग खनेदै थोय देगले दुने उत्तराभिमुख जुया भूस्पर्श मुद्रा जाना बिजाम शान्ति नायक भगवान बुद्धया रूपे पापाद्य बिजाका तगु खनेदु थुगु देगया लिक्क त्यो फल्सा छगु न दु बाह्य उत्तर पाखे थनया इतिहास नाप स्वाना चोंगु त मागु वरुण वृक्ष छगु न खनेदु थुगु दिखि धासा थौकने जीर्णद्वार जुइत्यंगु खनेदु छचाखेर वज्राचार्य जाति पिनिगु बसोबास दुगु थुगु बहाल्य दथुई तिथि चैत्य त वो धर्म थादो मण्डल न स्थापना नादगु दु तिथि देवदेवी पिनिगु मूर्ति बिजाका कलात्मक थंग देगा तगु स्वत जागु थुगु देग अति कहे सुन्दर खनेदु निता एपा पलियाना देका तगु थुगु देग या दक्षिबे जुए जंगु तल्ले छछाखेर कोसो छ्या तया तगु दु देग या दक्षिबे जुए गजुया रूपे झोलाक्क न्याग धातु या सुवर्णमय चैत्य त अति कलात्मक रूप देका तगु दु झोलाक्क न्याग चैत्य छत्र कुइका नेपाय भ्याबेका तगु दु दथुइसँगो चैत्य निसे देगया तोरण न्हने तक वेक सुवर्णमय ता हकगु पता छगु न वेका तगु दु थुगु पताया कुयचंगु भागे पताले सोम बुद्ध व अमोक पास लोकेश्वरिया मूर्ति तया तगु खनेदु देगया मेगु पौया चोस्स थुगु हे देग नाप जोलाक्क मेगु चिगोगु देग छगन तया तगु दु पापा दया थुगु पलिया छचाखेर तुनासी फेका तगु दु काष्ठकलाया अनुपम नमुना न्यवया तगु थुगु तुनासी नृत्य मुद्रा जाना बिजाना चोपी तिथि देवदेवी पिंके अलंकार आभूषण टीका जोसा जोंका तगु खनेदु देगया निगुगु पलिया छचाखेर फेग तया तगु दु थुम पापा दया न्हने छगु द्वार न तया तगु दु धासा थुगु द्वार दक्षिबे जुए अक्षोभ्य तथागत विराजमान याना थोया जख सारी पुत्र मौद गल्यान्य मूर्ति तया तगु दु धासा नुसिया तगु थुगु द्वार्य चुए दलुमत न तया तगु दु अथेहे ताथया जख थलोट्य सिंह निमतया थुकिया जख नेपाय थ्याबेका बिहाय शोभा वृद्धि याना तगु खनेदु अति कहे कलात्मक वो सुन्दर खनेदुगु थुपी निम सिंहयाम हे आसन याना अति हे आकर्षक पि सिंहनाथ लोकेश्वर पि निम विराजमान याका तगु दु थतेहे थोय लुखाया चोस्स तया तगु तोरने आपाल देवदेवी पि बिजाका तगु खनेदु अथेहे तोरन्य दक्षिबे जुए छेपु सहित याना छत्र कुइका तगु दु थोय निम सिंहया दथुइ चंगु ताथल था बनेव पापा द्य फल स्वेबले देगले दुनि विराजमान याना तम अति कहे सुन्दर म थिथि तिसा भेब्यु म उत्तराभिमुख अक्षोभ्य तथागत खनेदै शान्त मुद्रा चोना बिजना चोम वस्फोल्य शिरे वो यागो किकिपान तया तगु खनेदु थुम पापा दया देगले दुने थिथि वास्तुकला धातुकला काष्ठकला या अनुपम नमुना नेवया तगु दु थुगु देगया मुलुखा अति कलात्मक खनेदु धासा थोय लुखाया जख सारी पुत्र वो मौत कल्याण नापनाप मल कुबेर सिंह आदि तया बालक पुताकिया देका तगु दु थुगु मु लुखाया फुसे चिथि कपि पञ्चबुद्ध न तया तगु दु अथेहे लुखाया चुए ज्वाग न तया तगु खनेदु देगया सुवर्णद्वार अथिथैगु मु लुखाया जख साक्की मुनिया अग्र श्रावक पि सारी पुत्र व मौत कल्याण भिक्षुपि निम पलिस्थाय नातल अथेहे थुगु लुखाया चोस्स तया तगु तोरने
दक्षिबे ज्वे महावज्र सत्तो तया दगु दुतासा तोरन्य दथुइलाक पेपा फाव चाकल हादुम सिंह आसन दुम महावैरोजन तथागत खनिदु थुकिया जख अक्षोप्य तथागत वो अमिता तथागत पलिस्थाय नातगु खनिदु नापनाप मेपी निम तथागत पि महा अक्षोप्य तथागत वो महारत्न सम्भव तथागत पि तया तगुदु छिसा सयासना दिगु ख महायानी व वज्रयानी परम्परागत युक्कोहे कला संस्कृति जायाजंगु छिन्चाबा भामध्ये अपल चैत्य स्थापना नातगु यलया भूबहाले अवस्थित विद्याधर संस्कारित ईश्वरधर महाविहार विषयले तयार याना गुछको रिपोर्ट आधासा ज्याचुले दिपाय इजी टेंगुदु दिपालिपा हकना थोय विषय रिपोर्ट जनाबेगु हेजवी उकी आयत पलख दिपा लिपाछि त हाकना छक ज्याचले लस्कु सेनाचना छिसा सयासना दिगो ख ज्याछ नेवा मसिका जिमिस थौयागु ज्याचले महायानी व वज्रयानी परम्परागत युक्कोहे कला संस्कृति जायाचंगु छिन्चाबा भामध्ये आपाल चैत्य स्थापना नातगु यलया भूबहाले अवस्थित विद्याधर संस्कारित ईश्वरधर महाविहार विषयले छगो रिपोर्ट नेव्याजनागु ख आधासा सयाजिस थै विषय न्यदनिगु रिपोर्ट थुगु देग या देवफले तगोगु देग छग न तया तगु दुधासा थुके ताम्रपत्र अभिलेख ताना तगुदु अथेहे मु तोरन याचे नापांगु तल्ले थातोया कलात्मक न्यापा छा तया तल थुगु छापत्ति पंचभूतया मूर्ति पलिस्थाय ना तगुदु अथेहे न्यापा छाया दथ्वी संगु बैरोजन तथागत्य चोस्स मेगु छगु चिधंगु तोरन न तया तगुदु थोय पंचबुद्ध दुगु न्यापा छाया जख लु सिया तगु कलात्मक छा निपान खनिदु थुगु छाया जव खव सिद्धार्थ जन्म जोगु दृश्य सहितगु माया देवी या मूर्ति स्थापना ना तगुदु न्यापा छाया चोस झोलाक लु सिया तगु पंचबुद्ध दथ्वी बिजाका जख तारा निमन पलिस्थाय ना तगुदु अथेहे देगया निगुगु तल्ले अंगले नु सिया तगु सोपा झा खनेदै किया जख अंगले पाथ्याक या त पिनिम जवे धर्मय स्वरूप प्रख्या पारमिता वो खवे संघय स्वरूप खच्छेरी लोकेश्वर न खनेदु अक्षोप्य तथागत दुगु तिकिछाया चोस्स सुवर्णय तोरण सहित वज्रसत्तु छमन तया तगुदु देगय थुगु तया त पलि टोपुया पलिया सिथे छछाखेर धर्म सञ्चार जुइमा थैगु कथ फे गत न तया तल थुगु देगय छछाखेर दलुपा वो कोस रञ्जनाक्षर अंकित करुणामयया खच्छेरी मन्त्रयुक्तगु लिया मान्यतया तगुदु थुगु देगय न्हने छफात लोतसिया तगु दुथासा थुगु लो भय सिथे पश्चिम पाखे थनया संगे या मागु थिथि पूजाया त छिन्निमा आजु पिन्त लोया छिन्निपा मन्द पातया तगुदु थुमक्वापा देवथा थनया सर्वसंग पिन्छ ससी कथ कालम्पा देव पाकया देवथा निहने या मागु नित्य कर्म गथेकी माज यागु सुफ थ्यागु गणचक्र चाहिलेगु वो बनिस्या इले स यागु थे जागु थिथि नित्य कर्म न्याखा वया चंगुदु थुगु देगया लिक्क चंगु देवपा फल्सा नित जायना देका तगु खनेदु थुगु फल्सा सुथनापा नाम संगति बनेगु देवपाला चोनेगु देवपा दिनेगु याना वया चंगुदु
ठुगु फल्चा प्रस्तर कला निर्मित श्री मन्जु श्री वज्र सत्तो वो वसुन्धरा देवी या मूर्ति न बिजाका तगु खनेदु तासा फल्चाया चुयजोंगो तल्ला संकथा देव छमन स्थापना ना तगुदु थथेहे दे छक जेठ कृष्ण षष्ठी खुनु थुम वज्र सत्तो या बुसाडन या मागु परम्परा दु ठुगु देग या न्यने नोया चीज आगु थामे प्रस्तर याहे पलेस्वा आसन तया उकिदिने थलोट्या वज्र छग प्रतिष्ठा ना तगुदु अथेहे दे छग ठुगु वज्र या न्यने सोना प्रज्ञा पारमिता पाठ्यागु वो वज्र पूजा यागु चलन न्याका वया चंगुदु पापा देवया न्यने थलोट्या कलात्मक यज्ञ कुण्ड छगुन स्थापना ना तगुदु ठुगु यज्ञ कुण्डे संगे या मागु यज्ञ सम्बन्धी सकता जापु वैंकीगु याई थासा थोय यज्ञ कुण्ड या पश्चिमे मण्डपा छपातया थया नाप नोया पेको लागु गुर्जु छोना पूजा या त आसन छगुन देखा तगु खनेदु अथेहे क्वापा देवया उत्तर पाखे धर्म धातु मण्डल छगन स्थापना ना तगुदु ठुली तगुगु धर्म धातु मण्डल विशेष बहाले जक स्थापना ना तगु खनेदु ठुगु धर्म धातु मण्डलया पलेस्वानिसे चुया भाग लिन पुना तगुदु ठुगु मण्डलया छचाखेर दलुपान तया तगुदु थोय धर्म धातु मण्डलया लिक्क प्रस्तर यागु शिला स्तम्भ न दशका तगु खनेदु ठुकिया ल्युनेस सहस्रतल पद्मया प्रतीक स्वरूप योया पलेस्वा किया तया तगुदु ठुगु सहस्रतल पद्मया द्योने तया क्वापा देवया न्यने सुधाकर्म यागु परम्परा दुपी थनया संघे चोपी क्या मचाते त चतुर सागर लुइगु अथेथैगु पिस्क लुइगु यानावया जंगुदु तगुगु धर्म धातु मण्डलया नप्प जंगु शिला स्तम्भ उत्तराभिमुख जुया जंगुदु कापलिया मेहदिका तगु ठुगु स्तम्भया जुए श्री साक्य मुनि व जख सारीपुत्र मौड गल्यान्न खनेदु ठुगु स्तम्भया नाम दे छक क्वाफा देवथा तगुगु गुल्पाथनेगु वो दे छक सिपुनी खुनु थुकिया बुसाद यागु परम्परा ढाकावया चंगुदु शिला स्तम्भया क्रमे थन मेगु छगन स्तम्भ त स्वाका तगुदु कापलिया मे पूर्व सोका थना तगु ठुगु शिला स्तम्भया देवने सुवर्णया बोधि वृक्ष श्री धर्मधातु बागेश्वर व श्री पंच तथागत्य मूर्ति तया तगु खनेदु विद्याधर संस्कारित ठुगु यशोधर महाविहार्य प्राङ्गण्य दत्वी निर्माण नातगु तुयुगु चिभायन विशेष महत्व खनेदु पंचभूतया मूर्ति सहित निर्माण नातगु ठुगु चैत्य पलिस्थाई नातगु अक्षोभ्य मूर्ति या चोस पंचभूत अंकित लुखातया ठुकिया न्यने लोया पलेस्वा तया तगुदु थोय पलेस्वाया जख सिंह निमन तया तगुदु ठुगु चिभाय जख शिलापत्र न तया तगुदु ठुगु धर्म धातु बागेश्वर चैत्य जवे चैत्य नाप स्वाका द्यग छगन स्थापना ना तगुदु अथेहे गया जुए धर्मचक्र प्रवर्तन या ची स्वरूप चला निम व धर्मचक्र या चिन्ह नोया मूर्ति देका तया तगुदु थासा चैत्य छचाखेर दलुपान तया तगुदु ठुगु चैत्य त लिच्छवीकालीन मल्लकालीन वो अशोककालीन चैत्य रूपे कया तगुदु ठुगु चैत्य उत्तर पाखे नाग्या मूर्ति दुगु पुखुन तया तगुदु थथे नाग मूर्ति तया लक्षण युक्त जुइक निर्माण या नातगु ठुगु चैत्य बाहेक थन मेमे गुना आपान चैत्य त पलिस्थाई नातगु खनेदु ठुगु चैत्य बनावट जुइबले ठुगु चैत्य ठुगु बिहार निर्माण जुइ हवहे निर्माण जुइ ठुंकुगु जुइमा थैगु प्रस्त रूप सिदु ठुगु चैत्य या त थनया मु चिभाया नापनाप ठुकिया त विशेष स्थान बिया तगु खनेदु बिहारिया हरेक ज्या दिगी जुइगु पूजा आदि ज्याखे दिगी चौपी देव देवी महाकाल वो पापा देवया नापनाप ठुगु मु चिभाया त न वो भाग छाया मागु चलन्दु ठुगु मु चिभा देवया विशेषता कथ यदि ता ये तकन वा मवल थासा ठुगु चिभाया उत्तरे जंगु ना पुखु सफायना ना पूजा या त थासा वा वै थैगु जन विश्वास न दु थथेहे ठुगु चैत्य तले दुरुपुखु दुधैगु थापु न दुधासा ठुगु बिहार्य पूर्व पाखी अवस्थित तुन्थी सदाकाल हायाचुङ्गु निर्मल लय मुहान्न थोय चैत्य तले ख थैगु जन विश्वास दु ठुगु चिभाय न्यने चैत्य छगन स्थापना नातगु दु थथेहे यशोधर महाविहार्य मूल दुहा वयव थन तगुगु माने छगन खनेदै तासा ठुकिया लिक्क
गुङ्ग गजोदुगु शिखर शैली निर्मित कलात्मक लोकेश्वर चैत्य छगन खन्केफै पश्चिमाभिमुख याना बिजाका तौगु थुम लोकेश्वर या त बुङ्गम लोकेश्वर थाई अथेहे मुची बाहाया न्हनेस मेगु छग चैत्य न खनेदु थुगु चैत्य दुने पूर्वाभिमुख याका दीपङ्कर तथागत पलिस्थाई ना तौगु जोगुनी ठुकिया त दीपङ्कर नापनाप नुचिवाना थ्यागु याई थथेहे थुगु बाहाया उत्तर पूर्व कुन्ने प्रस्तर कला निर्मित चैत्य छगन खनेदु थुगु चैत्यस पश्चिमाभिमुख याना नोया अमिताभ बुद्ध पलिस्थाई ना तौगुदु अथेहे बाहाया उत्तर पाखे तढङ्क दबु छगु देका उगो दबुली साक्की मुनि सम बिजाका तगुदु थन पापा देग यत नाप्प जंगु नाम संगति फलचाया न्हने आर्य नाम संगति चैत्य छगन निर्माण ना तगुदु थुगु चैत्य दुने नाम संगति या मूर्ति तया देगले जुए पञ्चपुत्त अंकित चैत्य बिम्ब तया तगुदु थुगु चैत्य विक्रम सम्वत 1100 आर्य नाम संगति गाथा खलन थपिनीको श्रद्धा बोलङका स्थापना यागु ख थोए नाम संगति चैत्य या लिक्कहे मञ्जुश्री चैत्य न पलिस्थाई ना तगुदु पूर्वाभिमुख जुया बिजाना चौम वस्फोल धर्मचक्र मुद्रा जाना जवगु लाया पल्ले स्वाया द्यने प्रज्ञा पारमिता सफु तया तगुदु वस्फोलिया जुए अक्षप्य पुत्र तया तगुदु थासा ताप तारा व प्रज्ञा पारमिता न तया तगु खनेदु अथेहे देगया जुए धर्मधातु चैत्य छगन तया तगुदु विद्याधर संस्कारित यशोधर महाविहार उत्तर पूर्व कुने अवस्थित छगु दिगिदु थुगु दिगिया त मुतले आगह धाई थुकिया मुलुखाया चुए त्रिरत्न अंकित बुद्ध धर्म संघया स्वरूप अक्षोभ्य प्रज्ञा पारमिता व लोकेश्वर तया थोया चुए पञ्चभूत सहित सिया तोरण छपान तया तगुदु थुगु दिगिया नापाङ्गु तल्ले पञ्चछ्या तया तगुदु धासा निगुगु तल्ले बुद्ध धर्म व संघ थका चया तगु स्वपा छ्या तया तगु खनेदु थुगु आगमे यशोधरा नायाम ब्राह्मिणी वया हगुद्य स्थापना नातगु ख धाइगु थापु थनया थकाली पिनिगु दु बु बाहाया संग पिनिगु थुगु आगमे थनया धार्मिक ज्या सञ्चालन यागु चलन दु थुगु आगया न्हने अथि थैगु थुगु बाहाया पूर्व उत्तर कुन्ने वैष्णवी पीठ छगु दु युक्कुहे धनापा थुगु पीठ्या जवे मुतले आगया मु लुखाया न्हने छगु शमशान दुगु जुयाचन लिपा थन बस्ती युक्कुहे दयावसेली थनया शमशान येपे अथि थैगु थौ कनेया नखुइ सरे यागु ख थैगु थापुदु अथि जुया थौ तकन थुगु मु लुखा पित हे मापिनी सीमा छक मुतलेया तले दिके मागु परम्परा दु मु चिबाया ल्युने उत्तर पश्चिम पाखे स्थापना नातगु थुगु चिबा आर्य वज्रतारा चैत्य ख थनया ज्ञानमाला भजन खलन अष्टमी पत्ती व्रत दङ्का पूर्वाभिमुख याना थुम आर्य तारा देवी स्थापना यागु ख थथे तिथि चैत्य त व धर्म धातु मण्डल नाप थन तु निगन खनेदु थुगु बाहाया पूर्व पाखे चंगु तु याल थनया क्वापा दय स्नान्य नीति छला वया चंगु दु थुगु यशोधर महाविहार्य सर्वसंग पिन्छ इलेबिले तिथि रीतिथिति व गुठी ढाका वया चंगु खनेदु गथेकी संघया दुजत संगठित जुई कथ हना वया जंगु गुठी त आचा गुठी सना गुठी संग भोजन आदि अथेहे संघया दुजत मुना हनिगु गुठी त गथेकी दुत गुठी शोभा गुठी नाम संगति गुठी इत्यादि थु कथ स्वेबले थुगु बिहार्या अनेक गुठी व रीतिथितिया थगु हे पह व परम्परा दु थुगु बिहारे द्वादश पारमिता अर्थात छिन्नीमा आजु पिदु वस्फोल पि देवता समान जुई थुङ्गु पि ख थथे आजु जुइगु थैगु तरङ्गु अहो भाग्य ख यशोधर महाविहार्य त प्रचलित भाषा भूबाहा थैगु ख थनया फला फलाङ्गु अभिलेख कथ थुगु बहाया त थिथि ना बिया तगु खनेदु अथेहे थुगु बहाया त ब्री बिहार कथ न छला जंगु खनेदु नेपाल राष्ट्रिय पुस्तकालय सुरक्षित इन्द्रदेव जुजुया पर्याय नेपाल सम्म 253 चया तगु तातपत्र पञ्चरक्षा सफुति यलया बिहार थका उल्लेख या नातगु दु ब्री बिहार थौ कन्या बु बहाल ख थका तया तगु दु थासा ब्री धागु शब्द लिच्छवी काल्या प्रथम जुजु बुद्ध धर्मे श्रद्धा दुम ब्रिस्देव नापौ स्वापु दुगु खनेदु अथे जुया थुगु बिहार ब्रिस्देव्य पाले स्थापना जुवंगु ख थैगु सम्भावना यक्कुहे खनेदु
सोयादिल महायानी व वज्रयानी परम्परागत युक्कोहे कला संस्कृति जायाजङ्गु छिन्चाभा भामध्ये आपाल चैत्य स्थापना नातगु यलया भूबाहले अवस्थित विद्याधर संस्कारित यशोधर महाविहार्य विषयतकया तयारी नागु छगु विशेष रिपोर्ट थुगुजाछ नेवामसिका छित गथेताल अथेहे थुगुजाजो छिकपिन्स प्रत्येक बुधबार बनिस गुताइले वो रिपिट टेलिकास्ट शुक्रबार निनेश निताइले व हक्न प्रसारण सोमबार सुतेश छिताइले नेपाल च्यानल मार्फत सयादी फै बोहे कथ थुगुजाजो छिस नेपाल च्यानल युट्युबे न सयादी फै सुन कथया छता सुझावे नीति साफु तयारी त इनाप्यासे जाजो पाखे जे अनुसाना बाया बनेगु उजाउ फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सयासना दिस शुभ